ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। हम आपका छोटा भाई सिंगर संजय लाल बाबू, और देखिए हम इस समय कहाँ पर हैं, गेहूं के खेत में सरसों फुला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। ये गाना सुने चल रहे हैं आपको सरसों का फूल दिखाने, और कैसे सरसों का फूल होता है, और चलिए दिखाते हैं। आगे चलो। कितना मजा आ रहा है? बहुत मजा आ रहा है। बहुत मजा आ रहा है ना? बहुत मजा आ रहा है। फूल में कैसा लग रहा है? फूल कैसा लग रहा है? बहुत अच्छा। और यहाँ पे आने पे अच्छे बताओ, इधर आते हो तो हमेशा अच्छा लगता है कि बस सरसों का जब फूलता है तब अच्छा लगता है? सरसों का फूल फूलता है तब। जब सरसों का फूल फूलता है तो ना, इस महीना में बहुत मजा आता है ना। हाँ। हाँ, चलो ठीक है। और थोड़ा सा अपना भी शक्ल दिखा दे। गाना सुनाए। हाँ सुनाइए। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में, लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। मारे हवा के झोंका, लहरेला खुलल केसिया, खुद फूल बन गइल बा। खुशबू से भरल दहिया, मारे हवा के झोंका, लहरेला खुलल केसिया, खुद फूल बन गइल बा। खुशबू से भरल दहिया। इस शरीर के बनावट, इस शरीर के बनावट बिजली गिरा रहल बा। लागे कि जैसे खेतवा में, लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा।